नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। फिल्म अभिनेता नाना पाटेकर द्वारा वाराणसी में शूटिंग के दौरान एगो फैन के थप्पड़ मार दिहल गई, जे पर अब प्रतिक्रिया आवल शुरू हो गई बाटे। आजाद अधिकार सेना के राष्ट्रीय अध्यक्ष अमिताभ ठाकुर द्वारा फिल्म स्टार नाना पाटेकर पर परसों यानी 14 नवंबर 2023 के वाराणसी में एगो फैन के थप्पड़ मारे गईले और क्रू मेंबर द्वारा ओकर गला दबोचले के मामला में एफआईआर दर्ज कईले क मांग कईल गईल बाटे। उधर बैकफुट पर आयल अभिनेता द्वारा कहल गईल कि ऐसन भ्रम के चलते भइल बाटे। नाना पाटेकर द्वारा कहल गईल कि हमके लगल कि हमार ही क्रू का ई आदमी हवे, लिहाजा सीन शूट कईले में ऐसन भइल, फिर भी हम माफी मांग रहल बानी। पुलिस कमिश्नर वाराणसी के भेजल गईल अपने शिकायत में अमिताभ ठाकुर द्वारा कहल गईल बाटे कि नाना पाटेकर द्वारा जर्नी फिल्म की शूटिंग के दौरान दशाश्वमेध घाट के पास शूटिंग के दौरान सेल्फी ले रहल फैन के एगो जोरदार थप्पड़ जम के लगा दिहल गई। क्रू मेंबर द्वारा ओ फैन के गर्दन भी मरोड़ल गई, जेकरे संबंध में वायरल हो रहल वीडियो के देखले से यह स्पष्ट बाटे कि एगो आपराधिक कृत्य बा। उनके द्वारा इहो कहल गईल कि अपराध का गंभीरता एक कारण और भी बढ़ जाला, काहे कि ये समाज में एगो अत्यंत ही महत्वपूर्ण स्थान प्राप्त एगो सुप्रसिद्ध फिल्म स्टार द्वारा एक घटना कईल गईल बाटे। अमिताभ ठाकुर द्वारा एक घटना का सामाजिक रूप से अति गंभीरता के देखत हुए तत्काल एफआईआर दर्ज कईले का अग्रिम कार्रवाई का मांग कईल गईल बाटे। अब देखे कि होई कि आगे एमे पुलिस प्रशासन का कुछ कर रहल बाटे। ए पर आप सबका का राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं। धन्यवाद।